ये पापनी पुकारे फाड़ी शापरां गरीबो तो थी बनी बैठा पासरा देह भोग काजे युक्ति बाजी आंख शिकारी मनोवृति हानि बुद्धि विकारी भोग उपभोग वे मात्र अहङ्कार पाच इन्द्रियोमणता न नाम छे संसार गाढ़ श्रद्धा जे माते वा भेड़ा थाय संयोग मात्र संयोगी पूरा वे खड़ो अहम नो प्रयोग लोभ को पण विषय नो तथा वधे रौद्र ध्यान सुख परालम्बी हो ये जन्मे अप ध्यान कोई काले नो तो फाल्यो ये वो देखो काम योग क्लेश पजेता छता कर छे पाप युग लोधा टाकणी ना आकर्षण लोभ थी खेचाण भेड़ा पेतरा बाजी आत्मध्वंसी हाण आग साम पेट रोल जेवी वेदना लाय लाग अने ठरे नहीं सूक्ष्म कामना मोह उपजे वो खपे नहीं पोषा कि नो ठाक चित्त वृत्ति डहोराय एव खपे विवाद छाना रही ने करवा पड़े पाछा ढाकवा पड़े वड़ी भूलवा छुपावा दारू भीचवा पड़े पारा छाप देह बर्ण संगे वृत्ति पाशवी पुण्य खर्ची पाप मेल रोग साचवी आखो थाड़ भूल ज्ञान घुसे फक्त चट्णिमा सत्व घटे वदे बढ़त राज ताम यगनिमा मार फाड ने शिकार जोई कर वो बढ़ात धरती झेली लीला भार सहज प्राप्त खान पाने नियम ठीक सुख मात्र निडरता ने अतिर के विषय झेरी दुख नोय छका खेची खेची वीर्य वापरता श्वान पोता नोज लोही पिए हड्डी चाटता घेरी हताशनुभवे छे देह भोगी लोक औरे मारके शक्ति वही जटा मेलवाने पोख मनुशोनु गजू नथी कोई रोक सके वे लक्ष्मी वीरय ताणी कर कसर आय खानु तेज वीर्य छे स्वभावे पूर्गलिने अधोगामी महापुण्य होय यत्यारे बने ऊर्ध्वगामी देह मान कामो भाग नखने वाल योगे इच्छा न हो यच्छता वीर्यस्त्राव कुद्रतीज जचे लिंग भोगना विचारे मात्र परमाणु खरे घना त्यागी ये स्वप्न दोष मुंझावी मारे जाय जो विषय न ध्यानमा तो ये शकाय काय प्रतिक्रमण मा जन्मति स्वभावे ब्रह्मचर्य होय कोयिने सर्प बाजु यति चाल्यो जाय तेज जोइने शुद्ध ब्रह्मचर्य नो ये गर्व करवो नहीं पाड़ी शक्ता नती तेनो तिरस्कार करवो नहीं साचूं दान मळे त्यारे जाय ओह मूर्छना छुचे फिक्का लागे विश्व सुखा भासी हेरिया आत्मलक्ष स्थिरता थी नावे विषय विचारे नित्यं माहली प्रसन्नता आनंदवधारे गम्मे तेवा गर म ठंडा खाय कुजराती आवे आखी प्रकृति ने ठंडी पाडे सत्संग नो वेग आत्मवीर्य ऊर्ध्वगामि चे एकान्तश्या सुख पूर्णत्रीकरणति ब्रह्मचर्य अवर्णीय सुख सर्वनाय उपायशुचे चौद खावो फक्त भाद। कोई सुधरे आना सुधरे तेनो नो कर्शना विचार सुधरे तेनो नो ना विचार ज्ञाति जाग्यो त्या सवार समी जात ने सुधार जाग्यो त्या सवार सी जात ने सुधार जात ने सुधार जात ने सुधार